सुने हंव यशवंत साहू भी एक आईडी उड़ा गे हे रे। हाँ। ए इंसान मन हे ना, का बतावंव मैं। देख के रे बेटा, ओती गली कोती मत जाबे गाड़ी मोटर के। देख तो कार रौंदा गे। कोन लइका के खिलौना रेता गे राजा भाई। चल तो ओकर बर हमन नवा लेके लाबो। कोन रोगही रोगहा मन मोर हाँसत खेलत लइका ला रोवा दिन। देख तो भैया, पुर्रुक लइका के खिलौना रेत के भागत गाड़ी वाले हा। अउ लइका कहूँ थोड़ा बहुत एती तेती करतिस त कहीं कुछ हो जातिस त। ए साले गाड़ी वाले मन देख के चलाबे नइ करय। केहे हंव रे गली कोती मत खेल कहिके। ए रोगहा गाड़ी वाले मन के आँखी नइ दिखे। मोर लइका गाड़ी रौंद कुचर के नाश करके चल दिस। हव, धीरे बांधे चलाही कहिके नइ कहय। आवन दे मन ला वापसी म घेर के मारबो सारे मन ला। चुप बेटा चुप रे, तोर पापा ल कहिके तोर बर नवा गाड़ी लेवाहूँ। ओ देख आगे सारे मन, चलो छोड़बो। जा रे, ओ डिक्की म सामान हे ना, तेला निकाल। कइसे बे, सोच नइ चला सकस? लइका गाड़ी ह टूट गे, सारा। नहीं गा, वो तो सामान लेके गाड़ी चला सकता है। जा गाड़ी ला रे। दा, ए गा, हमन हा जानबूझ के ओकर गाड़ी नइ टोरेन, जाने से खुंदा गिसे, त ओकर बर हमन नवा गाड़ी लाय गे रहेन। ए दे, ए दे, गाड़ी ए दे। निपोर जतका खिलौना नइ हे, ओखर ले जादा तुमन मार मार के फुलो डरे हो। आ ददा। ले न कइसे करबे, कभू कभू हो जाथे, खिलौना ल दे होता है, जा।